जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान। मैं हूं आप लोग का साथी प्रकाश, छत्तीसगढ़िया आर्मी लक्षार्थी। आप लोग देख रहे हो सत्य के लिए लड़ने वाला और हमेशा हमारे भारत देश को आगे बढ़ाने में सहायता प्रदान करने वाला, हमारे छत्तीसगढ़ का नाम एक नंबर में ले जाने वाला। मैं हूं प्रकाश छत्तीसगढ़िया। यूट्यूब चैनल के माध्यम से आप लोग प्यारे साथी हो देख रहे हो। तो संगवारी हो, मैं हरौं बोरे बासी खवैया, नून चटनी चखैया। आप मन देखत हव मोर प्रकाश छत्तीसगढ़िया चैनल। संगवारी हो, यहाँ हमार बीच में, का नाम है भैया? बलदाऊ वर्मा जी खड़े हैं, जो रावांभाटा के रहने वाले हैं, लोकल निवासी है यहाँ रावांभाटा के। संगवारी ह मिलिस हे, अपन दिल के बात बताइस कि रोड में ऐसे ऐसे परेशानी होथे, दुर्घटना होथे। तो मैं हमेशा हर किसी हमार भारतवासी के लिए जीने वाला और हमेशा हित काम के लिए लड़ने वाला और नेक काम करने वाला। तो संगवारी हो, ये जो अपन रावांभाटा के दृश्य है, ये चौक होथे रावांभाटा के, ये अपन रावांभाटा के आप मन देखत हो, जो रावांभाटा से सीधा आथे, ओकरा के दृश्य आप मन देखत हो, पूरा गंदा पानी। स्वच्छ भारत के तहत हमेशा नरेंद्र मोदी जी, हमारे जो छत्तीसगढ़ के प्रधानमंत्री, ओकर विचार है कि स्वच्छ भारत, स्वच्छ छत्तीसगढ़। आप मन देखत हो कि स्वच्छ कैसे हो सकही जब गड्ढा खराब रही। हम कहबो कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, छत्तीसगढ़िया झगड़ा होही, गलत करबो तो सबले बढ़िया कैसे होबो? और छत्तीसगढ़िया बढ़िया होथे काबर, हमन सीधा साधा होथन। संगवारी हो, तो वही कहे के मतलब ये है कि हमर जो समस्या ला भारत सरकार से हम निवेदन करत हन, हमर छत्तीसगढ़ शासन से हम निवेदन करत हन कि ये जो स्थिति है गंदा सेप्टिक के जो पानी आथे, एला समस्या समाधान करे और एकर अंदर से कुलापा देके एकर बहाव ला जो वहाँ ब्लॉक हो गए है, आप मन ला दूसरा मैं वीडियो के माध्यम से बताए हवं। हमर बलदाऊ भैया हा, वर्मा जी हा, अपन वाणी में आप मन ला बताइस हवय। और एकर कहना है भैया के कि ये जो दृश्य है, हर चौक में एक सिग्नल तो दिए हुए है, मगर सिग्नल के कोई पालन नहीं करे। तो एकरा ब्रेकर के मांग करत है कि एकरा स्पीड ब्रेकर रही तो हमर एक्सीडेंट जो होथे वो ना होय, एक्सीडेंट जो होथे वो ना होय, ऐसे करके हमर बलदाऊ भैया के कहना है। और एकर बात ला लेके चलाओ और शासन प्रशासन एकर जो मांग ला पूरा कराओ, ताकि हमर जो एक्सीडेंट होथे वो एक्सीडेंट ना होय। आप मन बताओ, एक्सीडेंट ना होय और हमर जो छत्तीसगढ़ के वासी, हमर भारत के वासी मन खुशहाल रहे, बढ़िया सुरक्षित रहे और बढ़िया जीवन ला खुशीपूर्वक जीवन यापन करे। तो अपन शब्द में हमर बड़े भाई बलदाऊ वर्मा जी बतात हवय कि समस्या ला। आप मन ला जय जोहार बोलत हे और अपन वाणी के साथ में बतात हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर सबो छत्तीसगढ़िया भाई मन ला कि आप देखत हव रोड में जो एक्सीडेंट होथे, जेमा पार्किंग लाइट भी दे हे, लेकिन पार्किंग लाइट के कोई मतलब के नहीं है। हीरा स्टील जाए वाला रास्ता है जो अपन रावांभाटा से उतरथे, वो रास्ता के बात करत हव। बिलासपुर तरफ से आबो तो ओ मेरा मतलब ब्रेकर के जरूरत चाहिए, बंजारी रायपुर से आबो तो हमर ये मेर ब्रेकर चाहिए, मतलब दोनों तरफ हमला ब्रेकर के जरूरत है। तो माननीय भूपेश बघेल जी से आपसे निवेदन चाहता हूँ कि दुलरवा बेटा हूँ आपके छत्तीसगढ़िया, तो आपसे निवेदन है कि एकर मांग ला आप जल्दी से जल्दी पूरा करे कोशिश करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय हिंद, जय भारत, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के सपोर्ट इसने बने रही और हमर जो छत्तीसगढ़ के मुखिया माननीय भूपेश बघेल किसान बेटा के सपोर्टर है, हमेशा मदद करथे। आप मन के जो विचारधारणा है, एकरा जरूर ब्रेकर बनाही 4 दिन के अंतर्गत। आज दिनांक है 24/11/2020, वो कुछ दिन के पश्चात ये आप मन के जो सपना है वो पूरा जरूर करही। काबर ये वीडियो के माध्यम से ये हमर वीडियो हा पूरा इंटरनेट में जाथे और हमर जो मांग रहिथे ओला शासन प्रशासन हमर छत्तीसगढ़ के कका दुलरवा बेटा माननीय भूपेश बघेल जी हा हमर सपना ला पूरा करथे। किसान बेटा, किसान मन के जो भी मांग रहिथे ओला पूरा करथे। हमेशा किसान मन नेक काम ला सोचथे, जैसे हम जियत हन ओसने हमर भारत के वासी मन, हमर छत्तीसगढ़ के वासी मन जीवन यापन करे और बढ़िया खुशहाल रहे। काबर बहुत स्पीड से आथे, इसीलिए गाड़ी घोड़ा मन देखत हो आप मन, बहुत स्पीड से आथे। अपन रायपुर सिटी अंदर से आथे वाली रोड है और आप मन देखत हो ये सीधा बिलासपुर जाथे। एमा ब्रेकर रही तो एक्सीडेंट के जो आशंका है, हमेशा आए दिन एक्सीडेंट होथे, चार आदमी हमेशा मरत हे, वो न मरही करके भाई के विचार अपन शब्द से बताइस हे। बहुत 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 धन्यवाद देता हूँ मैं बलदाऊ बड़े भाई ला, हमर छत्तीसगढ़िया बोरे बासी नून चटनी के चखइया, हमर जैसे वो भी बोरे बासी खवैया संगवारी हो। ये जो है अपन औद्योगिक रावांभाटा क्षेत्र है। संगवारी हो, ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर कराओ। आप मन के मोला सहयोग चाहिए, सपोर्ट चाहिए, आप मन के आशीर्वाद चाहिए और हमेशा आशीर्वाद देते रहो संगवारी हो। और आप मन अभी कोरोना काल में मास्क, सैनिटाइजर जरूर लगावा और डिस्टेंस फॉलो, पालन जरूर करो। संगवारी हो, मोला बिदागरी दो, मैं हूँ प्रकाश छत्तीसगढ़िया, आप लोग देख रहे हो प्रकाश छत्तीसगढ़िया यूट्यूब चैनल और देखते रहिए, अपना आशीर्वाद देते रहिए। जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान, जय छत्तीसगढ़।